नाजरीन अवामी न्यूज में खबर जो सिलसिलो जारी है वे तिपरों में खबर डींदा तो खिपरों में अवामी न्यूज डौमी काज की भरपूर सिंध में मोट मिली रही सिंध झरके पी सि पी अवामी न्यूज सरवण के जज् पेश करो सिलसिलो जारी अवामी न्यूज सरवान ज सिंध की सकाफत के झरझ में उजागर करिपरों में अवामी न्यूज हेड ऑफिस में शायर सियासी समाजी अगुआन अदीबन पारा कौमी काज की आज्ञा वचन बरजाए वो तो अवामी न्यूज से गड पंज डिसंबर जो दिड़ो जोश जज्बे से मलाया वो ॾाढो बहितरीनु स्लोगन आहे सिंधुतो में छा असांजो तैलीम सां आहे छा असांजो असुल में ही जेका पंज पंज डिसंबर जो ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे सकाफ़ती ॾिहाड़ो उहो बि जेकॾहिं कंहिं विज़न या कंहिं मिशन सां हुजे त उन में मज़ो अलॻि हूंदो आहे ऐं ईअं ई स्लोगन आहे इन में कशिश ऐं इहो स्लोगन हिकिड़ी अवेयरनेस पैदा कंदो असांजे मुआशरे में जिते एजुकेशन ऐं जि जे जिते अवेयरनेस जी कमी आहे ऐं उते ई जेको सो तव्हांजो अहम किरदारु अदा कंदो ऐं इह इहे नई इन ई स्लोगन ऐं इन्हनि शयुनि जे ज़रिए ई असां माण्हुनि में तब्दीली आणे सघूं था नई सिंध ॾेई सघूं था साईं हर साल जीअं अवामी न्यूज़ जेको सभिनी चैनलनि तरफ़ां पंज तारीख़ ते जेको सकाफ़त जो ॾिआरो मल्हाए पियो वञे पर अवामी न्यूज़ हिकिड़ो जेको स्लोगन रखियो आहे हिकिड़ो मुनफरिदु स्लोगन आहे त उन स्लोगन जे अंदरु हुननि जेको मैसेज ॾिनो आहे उहो मैसेज इहो आहे सिंध तो में मुंहिंजो सा तैलीम सां आहे मुंहिंजो चाह इन स्लोगन जे अंदरि हिकिड़ो जेको मैसेज आहे उहो मैसेज इहो आहे त असांजी जेका सकाफ़त हुई उहा सकाफ़त असांजी ॾींहों ॾींहुं असां मां ख़तमु थी चुकी हुई पर इन सकाफ़त सां गॾोगॾु जेको आवामी न्यूज़ स्लोगन ॾिनो आहे त हू तइलीम सां बि गॾोगॾु एतिरी मुहबत रखे थी जेतिरो सकाफ़त सां रखे थी हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त चैनल पंज तारीख़ ते जेको सकाफ़त जो ॾियारो मल्हाइनि पिया उन सकाफ़त में, में जेका बि असांजी शइ अचे थी उनमें असांजी रीतियूं रस्मूं असांजा रवाज असांजो कल्चर असांजो लिबास असांजी ॿोली असांजी सिंधी टोपी असांजी अजरक असांजो पटको त इहे शयूं सभु जेके आहिनि उहे असांजे हथनि मां निकिरी ऐं उन सां गॾोगॾु गड़ जे उन स्लोगन खे ॾिठो वञे त तइलीम जेका आहे उहा सिंध मां ॾींहों ॾींहुं नी, ख़तमु थींदी पई वञे त इन साॻी सकाफ़त जे ॾियारे ते तइलीम जो मैसेज ॾियणु इहो हिकिड़ो वॾो मैसेज आहे छो त शौर हूंदो इल्मु हूंदो समुझ हूंदी त माण्हू पाण जेको आहे उहो कंहिं मोड़ ते अहिड़े वकताइते फ़ैसिले ते हू ॻाल्हाए बि सघे थो अगरि इल्मु हुन माण्हू में न हूंदो त पोइ उहा सकाफ़त बि हुनजी अधूरी आहे अवामी न्यूज़ वारनि जेको हींअर हिकिड़ी पंहिंजो कल्चर ॾींहुं जेको रखियो वियो आहे इनमें हीअ तइलीम सां हीअ छा असांजो ऐं सिंध में, में साहु असांजो ऐं उन जे हवाले सां ई जेको असांखे हींअर हिते पंहिंजो मधु कयो वियो जंहिंमें जी असां सॼो पंहिंजो हीअ भर्त हीअ हुनरु ई कुझु टुक जो रलियूं हीअ पंहिंजूं दिलियूं हीअ सिस्टम जेको इहो असांजो पुराणो हीउ रवाजु हाणे तक़रीबनि ख़तमु थी चुको आहे हींअर हिन वक़्तु असांजे घरनि मंझि हीअ जेको पंहिंजो हींअर डिनर सेट वग़ैरह इहे आया आहिनि इन्हनि में त हज़ारे क़िस्म जी बीमारियूं बि आहिनि इहे असुल शयूं असांजी इहे आहिनि जेकी असुल शयूं हींअर हीअ शयूं असांजा वञी चुकियूं आहिनि ऐं हिन शयुनि खे ज़िंदा करण जे लाइ हींअर हीउ आवाम ई पंहिंजो आवामी पंहिंजे न्यूज़ वारनि हीउ एतिरो हींअर बहितरीनु कमु कयो जेके हीअ टुक जूं रलियूं आहिनि हीअ भर्त आहिनि हीअ भुॻाघरा या हीअ पटका वग़ैरह जेको ई असां मुंहिंजे तक़रीबनि हींअर इहे शयूं वञी चुकियूं आहिनि सुखारु दोस्त मिठा दुलदारु आलिम सभु आबाद करी सिंध तोसां चाह असांजो तइलीम सां चाह असांजो दो, दोस्तो दो, अॼु असीं जेको आवामी न्यूज़ चैनल वारनि जी ऑफ़िस मां जाज़ुरु थिया आहियूं ऐं इहा सकाफ़ती ॾियारे जे सिलसिले सां जेके बि प्रोग्राम हली रहिया आहिनि इनमें जिते ॿिया टी वी चैनल पंहिंजो पाण मल्हाए रहिया आहिनि उनमें अवामी न्यूज़ वारनि खे बि सलाम आहे त उहे बि सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ पंहिंजे पारां वॾी कोशिशि करे रहिया आहिनि असीं मुबारक ॾियूंसि था अब्दुल रज़ाक़ साहब खे संदसि साथियुनि खे जेके सिंध जी सकाफ़त खे उजागर करण जे लाइ सिंध जे कल्चर खे उजागर करण लाइ ऐं कोशिश कई अथस मजीद खबरों और तफीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू